पिलामाने आम पाठशाला यूट्यूब चैनल को आपण मानक पुणी थे स्वागत जनाऊँगी। आज आम 0 ରୁ 20 पर्यंत संख्या गणिबा शिखिबा। तो आउ डेरी नक चल भिडटी को आरंभ करदे। 0 1 2 3 4 5 6 7 8 9 एकरे 0 10 एक 11 एकरे 2 12 एकरे 3 13 एकरे 4 14 एकरे 5 15 एकरे 6 16 एकरे 7 17 एकरे 8 18 के 9 19 2 रे 0 20। पिला माने आशा करुँची भिडियोटी भल लगी। जदि भिडियोटी भल लगी था तो भिडियोटी को लाइक करंतु एवं एहीपरी नुआ नुआ भिडियो देखिए चैनल टी को सब्सक्राइब कर दियंतु एवं निजर सांगसाथी मानकु शेयर कर दियंतु। धन्यवाद।